देश के हमने के पुराण किताब कहता ऐसे बाचल नहीं खेलो तो हमने के कौना खेत के मुरई बानी जा बड़े बड़े ऋषि महात्मा माया रूपी नथुनी में न था अरे पूर्वक गवार लोके अरे काले लबानी है ना खाइल बालो नथुनी में बड़े बड़े यही नथुनी के चक्कर में के फसल पराशर बाबा नदी के तीर पर पहुंच गए और वही नदी के तीर पर एगो लड़की नाव खेवत रहली जेकर मछोदरी नाव रहे बाबा पहुंचले कहले के बचिया अपना नाव पता नहीं चढ़ा लो हमारा कोह पार उतार दो मछोदरी नाव पर चढ़ा लेली नाव खेवे लगली नाव जब बीच भंवर में पहुंचल नदी में पहुंचल बाबा के मन डोले लागल कहले के बचिया तू हमारा करती दान करो हम जोग विद्या से देखतनी कि तारा से संभोग करतनी तो बड़ी सुंदर पुत्र के प्राप्ति हुई मछोदरी कहली के बाबा लाज नहीं खेला हमार 7 वर्ष के उम्र बा अरे वो उम्र के कोनो ठीके नहीं खे अरे वो रति दान करे के कहतनी पराशर बाबा कहले कि चिंता मत करो हम पराशर बाबा हई मैं रोग के इलाज बा कमंडल से जल निकाल के आ देहिए पर छिड़क देले 7 वर्ष से 16 वर्ष के कर देले कहले कि अब रति दान करो कहले कि ना बाबा ई कुछ दिन में ना कह जाए ना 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 कहले के करो उपाय बोले कमंडल से जल निकाल के आसमान में छोड़ देले जितना दूर में नैया रहे उतने दूर कुहेसा बरसा दिल हम जो कुहेसा देखता नहीं जा यही पराशर बाबा मछोदरी के देन है कुहा बरसा लो अपना मजा खाती एक्सीडेंट होता नहीं जा गलती कहता नहीं कि नथुनी के फांस में कूद कूद के तनिया हो कूद कूद के हई मोटका नचनिया तो थोड़ी हो ये तो खाली भात खाता है हां कल कथा करा जतरी को कि नथुनी के फांस में पराशर बाबा नथुनी के फांस में पराशर बाबा नथुनी के फांस में पराशर बाबा फसल है अजाई के मछोदरी के बालपन में जाई के मछोदरी के बालपन में अरे सुंदर गुलाल भैला अरे व्यास मुनि ज्ञानी है ना यही पराशर बाबा मछोदरी के संजोग से एगो सुंदर बालक भइले जेकर कृष्ण दयापन नाम पड़ल बाद में चल के वेद व्यास के नाम से विख्यात भइले जो महाभारत के रचनाकार भइले अरे सुंदर गुलाल भइले अरे व्यास मुनि ज्ञानी है ना खाइल बारे नथुनी में बड़े बड़े तरक कल कोनो बाउर रहा मनोज भैया हमारा रोया में इतने विशेषता बा और लोग के दुगोला में और विशेषता बा वो दुगोला में काट कटिंग करत करत कहाँ तक पहुंच जाए लोग व्यास भैया काट कटिंग मैंने का भाई दुगोला बता उठ के केहू केहू रे बोल दो ना गरिया दो दुगोला ना हो कटाक्ष में भी मधुरता होके के चाहिए जितना मजाक करे वाला का मजा आवे
उतना मजाक करवाहू वाला के आवे के चाहिए। न कि करे वाला के खूब मजा होता और करवा वाला के दुखात हो। हारमोनियम ले ले ऐसा मजाक ना रहुआ हम कोनो गलती करते तो काट सकते नहीं। हम जैसे रार कटनी है कार्तिक जी के रहुआ कहते रहे कि शंकर भगवान पार्वती मैया दोनों जना के लड़का हवन। जब ये बात के हम कटले रहे कि ना कार्तिक भगवान खाली शंकर भगवान के लड़का हवन ते बात पर वो चर्चा कर सकत रहनी है कि हम गलती कहले बानी कि सही कहले बानी। तो रौरा तो नेपुल दबावे के फेरा में चल गनी हमारा ममतावा के आइल बानी जग में। हम मेहरारू का दो हमारे कहते कि दूधवा तो पियावत नहीं बाकी पियत कम बड़े दावत ढेर बड़े कल यहाँ के आँख बाउर नहीं खे यहाँ के नियत बाउर देखी कहाँ रह क्या कहाँ चल गई। और नथुनी के फांस में क्या फसल यही नथुनी के फांस में। अरे नथुनी के चक्कर में नारद भइले चक्कर में नारद जी जकर रोज के काम रहे नारायण नारायण कोइल आउ बीड़ा के तार तुरे के फेरा में पड़ गई। विष्णुमोहनी सिलनिधि राजा के कन्या रहली आ वही नगर में बाबा घूमत चल गए। बाबा कहले बाबा से कहले राजा की तने हमारा बचिया के हाथ देखी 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 हाथ देखले तो लिखा रहे जो यह बर अमर सो होई समर भूमि ते ही जीत न कोई। हाथ के रेखा पढ़ले तो लिखा रहे कि जे लड़किया से बियाह कर उ लड़ाई के मैदान में हरबे न करे ना तो सोचले कि काहे ना हम ही कली। देखी ई माया में फसल का है। विष्णु भगवान के यहाँ जाकर कहले कि हे भगवान तने अपन रूपवा हमरा के दे दी। भगवान जान गए कि हमार भगत गड़ा में गिरे के मन बना ले वह बानर के मुंह दे दे। अब बानर के मुंह लेके सोमवार में पहुंचल बड़े जने जने विष्णुमोहनी माला लेके घूमस उन्होंने बाबा अपन गाला लेके बुझाता कि देखले नहीं ना तो ढुकले रहल। तब तक विष्णु भगवान घोड़ा पर चढ़ कैले विष्णुमोहनी के लेके चल गए।